नाज़िन छाछरो शहर जी टीह हज़ार आबादी पाणीअ जी बुनियादी सहूलियतुनि खां महिरूम बणियलु है, शहर जो वाहिद आरो प्लान फ़नी ख़राबी सबब गुज़िरियल ॿिन सालनि खां नाकारा बणियलु आहे जंहिं करे शहर जी अक्सर आबादी पीअण जे पाणीअ लाइ दरबदर आहे उन हवाले सां रिपोर्ट कयो आहे बरकत डाछ शहर की टी हजार आबादी पानी के बुनियादी सहूलत का महरूम बनियल है शहरों वायद आरो प्लान रोजाना एक लख गैलन पानी फराम कह जो फनि खराबी सबब गुजरियल बिन साल का नाकारा बण्यल है शहर की अक्सर आबादी पीने के पानी लरबदर है पाड़े जो ज आरो प्लान है इनमें दादी हालत आ पानी पालान में बिल्कुल दिसो सफा सुकी मिट्टी नज़र भी बीच पानी को न खारो पानी जहर जोड़ा उचने माल जान को मिले

ईअं कंदी रड़े करा तुनी कयां त हीउ पाणी अॼु न सुभाणे अॼु न सुभाणे पाणी त न को माल लाइ न को कपिड़े धोअण लाइ न को वञण लाइ पियो हाणे वञूं हेॾा ॿाहिरि वारी पाणी जा सोखरू करण जा मथार में गॾे गाॾो भरियाऊं या रिक्शो लेई अऊं का भरियाऊं या रिक्शो लेई कॻियां भरियाऊं पाणी त को हाल ई को सॼे शहर में इहा सुरताल आहे बजट थी अचे न उहो इंतिज़ामिया वॾा अॼु कोई उहो खाए बि आहे जा हेठि ला कयूं मरियईं त पिया मरे आसिरो असां अलाह